नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे पन्नो आकल खां ख़बर ॾींदा हलूं त पाकिस्तान रेलवे जे चेयरमैन हबीबुल रहमान गीलानी रेलवे स्टेशन पन्नो आकल पहुची मुख़्तलिफ़ इंतज़ामी मामलनि जो जाइज़ो वरितो। इन मौक़े ते रेलवे लाइन जी पटड़ियुनि में फ़नी ख़राबी हुजण सबबि ॿिनि अमलदारनि खे मुअतल करे छॾियो। रेलवे स्टेशन ते शहरियुनि जो हिकु वॾो अंग पिणु मौजूदु हो, जिन रेलवे चेयरमैन जे अॻियां शिकायतुनि जा अंबार लॻाए छॾिया। शहरियुनि जो चवणु आहे त 5 लख आबादी वारे हिन शहर जी स्टेशन ते सिर्फ़ 4 गाॾियुनि जो स्टॉप आहे, जॾहिं त इन जी सीट कोटा बि इंतिहाई महदूद आहे। हिननि चेयरमैन रेलवे खां घुर कई आहे त कुझु एक्सप्रेस गाॾियुनि जा स्टॉप मुक़ररु कया वञनि, जीअं पन्नो आकल जे शहरनि खे बि रेलवे जी आरामदाह सफ़र जी सहूलियत मुयसर थी सघे। शहरनि पीअण जे पाणी ऐं वॉशरूम जी सहूलियत न हुजण बाबति बि चेयरमैन जे अॻियां दाहूं कयूं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।